जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ लौकी अउ चना दाल के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, लौकी अउ चना दाल बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट लगथे, एकदम देसी तरीका से, जिसे मैं हमेशा घर में बनात हूँ। आज मैं आप मन के बीच में शेयर करहूँ। वैसे मोर घर ना भुंजिया बहुत पसंद करथे एला, या फिर खट्टा के संग में। लौकी दही के साग मैं आप मन के बीच में बहुत जल्दी शेयर करहूँ संगवारी हो कि मैं किसे बनात हूँ। एकरा बहुत ही स्वादिष्ट जो है हमर लौकी अउ चना दाल के साग बन के तैयार है। तो चलो फिर मैं आप मन ला दिखा देत हूँ कि कैसे एला मैं ह बना के तैयार करे हूँ। जतना भी मात्रा में आप मन ला बनाना है, ओकर हिसाब से आप मन लौकी अउ चना दाल ले लो संगवारी हो। एकर ये देखो, अतका बड़ लौकी है, त एकर मैं अलग-अलग रेसिपी बनाहूँ, त आधा के ही मैं ह ये जो साग है, ओला बनाहूँ। त एकरा मैं ह पूरा एक कटोरी चना दाल ले ले हूँ, आधा कटोरी से थोड़ा ऊपर में चना दाल ले हूँ। त एकरा देख सकत हो, सबसे पहले लौकी ला हमला छील लेना है। लौकी बढ़िया नरम होना चाहिए, बीजा ज़्यादा नहीं रहना चाहिए, नहीं तो फिर वो अच्छा स्वाद नहीं आए। नरम नरम लौकी बहुत अच्छा स्वाद देथे। त एकर आप मन कोफ्ता बना लेव या फिर कोई भी रेसिपी बनाओ। वैसे लौकी के बहुत ही अच्छा अच्छा रेसिपी मोर चैनल के अंदर में, अगर आप मन ह जाके चेक करना चाहत हो तो बिल्कुल कर सकत हो। त एकरा लौकी ला बढ़िया से छील लेबो अउ काट लेबो। आप मन चाहो थोड़ा बड़े मोटा मोटा टुकड़ा में भी काट सकत हो, मैं बहुत ज़्यादा मोटा नहीं काटव। आप मन ह देखो कैसे मैं ह काट के तैयार करहूँ तेला। एकरा देख सकत हो आप मन ह, बिल्कुल ऐसे ही मैं ह लौकी ला काट के तैयार कर लूँ। ये देखो, बिल्कुल ऐसे ही। त सबो लौकी ला मैं इसने काट लेत हूँ, ओकर बाद मैं आप मन ला दिखात हूँ। अगर आप मन ह दाल ला पहिली भिगो के रखना चाहत हो, तो बिल्कुल भिगो के रख सकत हो। मैं एकरा भिगोए नहीं हूँ, काबर कि कुकर में ही पकाना है, इससे कि। त एकरा लौकी कटा गे हे। अब दाल ला हमला बढ़िया से धो लेना है दो पानी, ओकर बाद फिर एला डाल देना है कुकर में। त कुकर में लौकी ला मैं डाल दे हूँ, ये देखो संगवारी। अब एमे मैं ह धुले हुए चना दाल ला भी डाल देत हूँ। चना दाल ला डाले के साथ ही साथ संगवारी हो, एमे आप मन ला डालना है थोड़ा से नमक अउ हल्दी। ये देखो आप मन ह, नमक लगभग आधा चम्मच के आसपास, काबर कि थोड़ा से मसाला भुनाही ना, ओमे भी नमक जाही, वही आधा चम्मच के आसपास हल्दी पाउडर। अब एकर बाद लगभग 1 गिलास पानी डाल के एला सीटी आए बर जो है रख देना है। त 1 गिलास ही पानी डालना है, बहुत ज़्यादा नहीं डालना है, काबर कि लौकी खुद अपन पानी जो है छोड़थे। त चलो, मैं एला सीटी लगाए बर रख देथव, पाँच से छः सीटी। जब तक के सीटी लगत हे संगवारी हो, एकरा मैं ह मसाला जो है तैयार कर ले हूँ। जैसे कि मैं प्याज काट ले हूँ दू ठन, एकरा दू ठन टमाटर मैं काट ले हूँ, अदरक लहसुन ला मैं ह कीस ले हूँ ऐसे, जीरा है, थोड़ा से सरसों है, तेज पत्ता अउ सूखा मिर्च है। एकर लाल मिर्च पाउडर, हल्दी, नमक, धनिया पाउडर, एकर भी इस्तेमाल होही संगवारी हो। त एकरा देख सकथव, पाँच जो है सीटी लगाए के बाद म मैं ह कुकर ला खोल लेथव अउ आप मन ला जो है दिखावत हूँ। ये देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी नहीं डाले रहेन, एकर वजह से हमर दाल बहुत अच्छा से जो है पक गे अउ एकदम पानी पानी जो है नहीं होए। अगर आप मन ला एकदम पिच पिच वाले दाल पसंद है, मतलब दाल बहुत ज़्यादा पक जाथे वैसे, त आप मन चना दाल ला पहले भिगो दो, ओकर बाद फिर सीटी लगाहू, ओकर से आपके दाल एकदम पिच पिचा जाही। एकरा हमन ला जिसे पसंद है वैसे मैं रखे हूँ, बहुत ज़्यादा पिच पिचाए नहीं, अउ बहुत ही अच्छा लगथे ए तरीका से। त चलो फिर अब एकर बघार के तैयारी करथन। ये सिंपल तरीका से ही बनथे अउ बहुत अच्छा लगथे। त एकरा हमर दाल तो बढ़िया से पक गे हे लौकी ह। अब बघार बर मैं ले हूँ माटी के बर्तन, अउ आप मन का जो भी बर्तन उपलब्ध है आप मन ले सकथो, पर माटी के बर्तन में बहुत ही अच्छा स्वाद आथे संगवारी हो, एकर सेती मैं एला ले हूँ। एमे 2 से 3 चम्मच आप मन ला तेल डालना है। तेल जैसे गरम होही ना, वैसे एमे डाल देना है सरसों अउ जीरा ला। एकरा सबसे पहले मैं सरसों ला डालहूँ, काबर कि सरसों बढ़िया से फूटना चाहिए, नहीं तो फिर ना अच्छा से नहीं फूटे ना, त कच्चापन लगथे अउ बिल्कुल अच्छा नहीं लगे फिर स्वाद। ओकर बाद फिर डाल दूँ मैं जीरा ला, दोनों के मात्रा मैं बहुत ही कम कम रखे हूँ। अगर आप मन ला ये पसंद नहीं है, त आप मन एला स्किप भी कर सकथो। एकर जगह आप मन ह सूखा मिर्ची या लहसुन के फोरन भी दे सकथो। एकरा ये दोनों ला बढ़िया से ललियान दूँ, ओकर बाद मैं तेज पत्ता ला भी डाल दूँ, दू ठन तेज पत्ता। ए दू ठन तेज पत्ता संगवारी बहुत अच्छा स्वाद देही, एकर अंदर एक मसाला के स्वाद आही। एकर बाद मैं ह लाल मिर्ची जो खड़ा वाले होथे ना, ओला डाल दे हूँ दो ठन, अउ एला बढ़िया से चला दूँ मैं ह। अच्छा से जैसे भुनाही ना, ओकर बाद एमे डाल देना है संगवारी हो प्याज ला। अउ मिर्ची आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा कर सकथो, अधिकतर आप मन कथो। त एकरा सबसे पहले मैं ह डाल देहूँ संगवारी हो अदरक लहसुन ला, काबर कि अदरक लहसुन अच्छा से भुन जाथे ना, तभी बहुत अच्छा स्वाद आथे। एकर सेती तेल म मैं ह अदरक अउ लहसुन ला डाल दे हूँ, ओकर बाद मैं डालहूँ प्याज ला, अउ प्याज ला बारीक बारीक ही काटे हूँ, देख सकथव आप मन ह। बिल्कुल ऐसे काट के ही डालहूँ, किस के मत डालहूँ, काबर कि किसे वाला उतना अच्छा नहीं लगे। मैं ऐसे काट के भूनथव ना, वही अच्छा लगथे मोला। त एकरा देख सकथव, अच्छा से ललियात ला हमला भूंज लेना ही जो प्याज है ओला, ओकर बाद डाल देना है टमाटर ला। ये देखो संगवारी हो, बढ़िया से कलर आन देना है। अगर आप मन ह तेज पत्ता ला ज़्यादा ललियाना चाहत हो तो ललिया सकत हो, पर मैं ह अतकी पर रखे हवं। अउ एकर अच्छा से कलर आ जाही ना, वैसे ही मैं ह टमाटर ला भी डाल दूँ। एकरा प्याज के कच्चापन चल दे हे अउ बढ़िया से भुंजा गे, अदरक लहसुन भी बढ़िया से भुंजा गे, तब मैं एमे डाल दूँ टमाटर ला। अब एला बढ़िया से गलत ला पका लेना हे। त एकरा संगवारी हो, लगातार बढ़िया चलाते हुए हमला टमाटर ला अच्छा गलत ला पका लेना हे। देखव आप मन ह, टमाटर ला गले बर एमे डाल देना हे थोड़ा से नमक। याद ये रखना हे कि नमक पहले भी डाल चुके हन। थोड़ा से हल्दी अउ थोड़ा से धनिया पाउडर, अउ अगर आप मन ला लाल मिर्ची पाउडर डालना हे त डालो, नहीं तो फिर दो ठन जो है खड़ा मिर्ची तो डाले ही हन, काफ़ी होही, या फिर थोड़ा से आप मन डाल सकथव कलर बर। एकरा ये सब चीज ला डाले के बाद में बढ़िया से चला देना हे, अउ चलाए के बाद में ये देखो अच्छा से एला भून लेना है लगभग 5 से 6 मिनट, जब तक ये किनारे किनारे से तेल अलग नहीं हो जाही। मसाला तभी अच्छा स्वाद आथे संगवारी हो, जब ये अच्छा से भुन जाथे। त एला मैं बहुत अच्छा से भून लूँ। ते आप मन ह देख सकथव, बढ़िया से यह भुंजावत हे अउ कलर भी बहुत अच्छा दिखत हे अउ तेल भी निकलना चालू हो गए किनारे किनारे से। अब मैं एमे डाल दूँ जो लौकी अउ दाल ला पका के रखे हन ना, ओला। आप मन चाहो अगर खटाई वाला आप मन ला पसंद हे ना, त आप मन आमचूर पाउडर या फिर आमा जो खोइला होथे ना, ओला भी एकरा डाल सकथव, या फिर थोड़ा सा दही भी डाल सकथव। पर मोला ऐसे ही पसंद हे, त मैं ऐसे बनात हव। त एकरा बस में हा अच्छा से भुंजा गे मसाला ह, त अब डाल दूँ लौकी अउ चना दाल ला। ये देखो संगवारी हो, ये गाढ़ा ही अच्छा लगथे, त आप मन देख लो कि आप मन ला कैसे पसंद हे, गाढ़ा पसंद हे या फीका, त ओकर हिसाब से आप मन ह रख सकथव, या थोड़ा से पानी भी आप मन ह डाल सकथव। एकरा डाले के बाद में बढ़िया से खो देना हे, मसाला के साथ में बढ़िया से पका लेना हे। मोला भी ये गाढ़ा लगत हे, एकर सेती मैं थोड़ा से पानी डालहूँ, लगभग आधा गिलास के आसपास। अउ पानी डाले के बाद में एला बढ़िया से मेहा खो दूँ अउ ढाक के एला पकन दूँ संगवारी हो, ताकि मसाला के स्वाद ह अच्छा से आए अउ बहुत अच्छा से हमर जो है दाल ह भी पक जाए। त एकरा ढाक के छोड़ देना है या फिर बिना ढाके भी आप मन ह पका सकथो। चलो एला पकन देथव, फिर मैं आप मन ला दिखाथव। एकरा देख सकथव आप मन ह, हमर दाल अउ लौकी बहुत अच्छा से हो गे अउ गाढ़ा भी हो गे। देख सकथव आप मन ह, कलर भी एकदम सुंदर आ गे हे, बदल गे हे। त बस अब मैं एला उतार लूँ। आप मन देख लो कि आप मन ला कतका पन उतारना है, मोला अतना पन उतारना है, त मैं अभी एला उतार लेथव। एमे हरा धनिया भी आप मन ला डाल देना है। ये बन के एकरा तैयार है संगवारी हो। त अगर आप मन ला ऊपर से बघार अउ लगाना है अउ ज़्यादा स्वाद बर, त आप मन ओ तरीका से बघार लगा सकथव। आगे मैं बताहूँ। अगर आप मन ला नहीं लगाना है, त आप मन सिंपल तरीका से भी एला एंजॉय कर सकथव। त एकरा देख सकथव आप मन ह कतका गाढ़ा हे, तेला ठंडा होए के बाद में अउ भी गाढ़ा हो जाही। गरम गरम भात के संग में बहुत ही अच्छा लगथे, रोटी पराठा के संग में भी आप मन एला एंजॉय कर सकथव संगवारी हो। त एकरा बन के तैयार हे अउ कतेक बढ़िया दिखत हे। त चलो फिर, अगर आप मन ला बघार लगाना है अउ ऊपर से मतलब तड़का देना है, त ओकर बर आप मन ला का का चीज चाहिए, मैं आप मन ला दिखा देथव। त एकरा मेहा माटी के बर्तन ही चढ़ा हूँ, ओमे 1 चम्मच तेल डाले हूँ संगवारी हो। 1 चम्मच तेल काफ़ी होही, काबर कि पहले भी 2-3 चम्मच तेल के इस्तेमाल करे हन। जइसे तेल गरम होही, वैसे हम डालना है हींग। हींग बहुत अच्छा होथे पाचन क्रिया बर, एकर सेती मैं थोड़ा से हींग में बघार देथव। अब हींग डाले के बाद म एमे हमला डाल देना है कटे हुए लहसुन, बारीक कटे हुए लहसुन, एकर से बहुत अच्छा स्वाद आही। अउ ये देख सकथव, थोड़ा से ललियाही ना, वैसे ही उतार देना है। माटी के बर्तन है, त मैं थोड़ा देर बर छोड़ दे रहे हूँ। एकर सेती ये जो लहसुन है ना, वो थोड़ा ज़्यादा कालापन आ गे रहिस हे मोर। त अगर आप मन ह माटी के बर्तन में कभी बघार लगात हो या कोई भी चीज़ बनात हो, त आप मन ला जैसे होने वाला है ना, ओकर थोड़ा देर पहले ही उतार लेना है या गैस ला बंद कर देना है, तब जाके ये सही से पकथे। नहीं तो फिर माटी के बर्तन बहुत देर तक के गरम रहिथे, एकर वजह से यह थोड़ा से ओवर कुक भी हो जाथे। त एकर देख सकथव, थोड़ा से मैं ह कलर वाली मिर्ची डालत हूँ, एकर से बहुत अच्छा कलर आही। अब एला ये हमर साग है, एकर ऊपर बघार जो है डाल देना है। त देख सकथव संगवारी हो, कतेक बढ़िया जो है दिखत हे। अउ चना दाल लौकी के देसी तरीका से साग बन के तैयार है। उम्मीद है आज के रेसिपी आप मन ला पसंद जरूर आइस होही। पसंद आइस कि नहीं आइस, कमेंट बॉक्स में लिख के जरूर से बता। अब बस संगवारी हो, एमे हरा धनिया के कमी हे, त थोड़ा से आप मन ला हरा धनिया के पत्ती डाल देना है। एकदम फ्रेश वाला मोर घर उपलब्ध नहीं रहिस हे, देख सकथव आप मन ह। त मैं एकर हरा धनिया के पत्ती डाल दे हूँ। अउ बहुत ही स्वादिष्ट हमर लौकी दाल के जो है साग बन के तैयार है। अगर आप मन ला चना दाल जो है नहीं पसंद है, आप मन एला रहर दाल के संग भी ऐसे ही बना सकथव। उम्मीद है संगवारी हो, आज के रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखो, खा के देखो अउ अपन अनुभव ला जो है शेयर करो। त चलो फिर मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।